आई हो रनिया, अरे हमारा के छोड़ी के तू जाए आई के बसी गोलू हो रनिया। ओहो ये दादा एकदम काम कर कर आदमी थक न जाता ना हो। इतना गर्मी लगा था कि का बतलावेला घरवा में एकदम बुझा जाता कि मुअनी जियनी एकदम लाग जाता टुए हैं। जी एकदम तबाह हो तटे एकदम न ते लाइनियो ना कट गइल हटुए एकदम एथी कोई नहीं तो जैसे ही गइनी घर में आगे लागो कि तनी आराम कर कन्या का जी हम जी हे जा बैठल बाड़ू हो पाहुन आवतनी बुच्चे के ले जाए खातिर इथे क देलू कुल कमाउरिया देलू सब कर उर के काम तो अभी लगले तो बैठ नहीं आके जी इतना गर्मी लागता कि का बतलावे लही एकदम में तारा अपना मने बुझाइबे ना कला कनी नु बुच्चे के तनी कपड़ोला तो सरिया द जा आ कनी नु तो अभी तो मने ई कुल बनल बता खा लिहन आखिर का जने रहे के कहा या रहियन तो समय के का बनी बतैलू कुछ हो तो अभी दाल चावल सब कढ़ी बड़ी सब कइले कइबे कइनी बनैबे कइनी तो एथी करम तब नु लान के देम तबे नु बनाई हम तो कनी का शाम खाते बना दी बताव बुच्चे कहां गइल या का जानी कहां गइल बारे उहे बताइती त नहीं कि का बापा हुन जी के पसंद है का नहीं के पसंद है पाहुन जी का पसंद ना पसंद के ज्यादा मछली बना दे रे लिया 2.5 किलो मछली लिया वतनी बना दी सरसों के मसाला पीस के बढ़िया ले तितगरा है ठीक ना ठीक है बाटे त अथी कर दे बना दे माऊ कहे में का लागल बटुए आ कनी नु बुचिया के कोई एक एक सामान को सरिया के रख दिया जन ब्लाउज पहिर के जाई ओपे के ब्लाउज पे के हूं कोकला गुल बना हां लगा देले बनी हाँ। ओथी बतावा हो एगो त पाहुन आवेला ना लिया जाए खातिर एगो कैसे कैसे तब के मन असल बन लिया जाए खातिर हां जी मम्मी जी ना तो हर जब बुची जेल बन तहिया से हिया के लावे गइल बनी तबे आ ना तो हुआ से पहुंचावे के पड़ेला पहुंचावे ही के पड़ेला अपन मने हो आवेलन को बहु आए न त एकर ससुर लिया के जालन उ आवेलन अब के त का जाने कैसे कैसे कहलन त ना हम माई मम्मी जी लिया जाए खातिर ओइ के झटपट कन्या कर देख लेट मत कर जना लू लेट हो जाई ठीक है बेटे त खाना तो बनाई दे लीजिए कने सूजी के हलवा बना देबो आ कचौड़िया का आम के अचार देती ह ठीक है बेटे बस सब लालन करवा दे दी हम बना तनी ठीक बा तब हम जाता नहीं देखो तनी बुचिया का बिया बुचिया के कह दे तर तैयारी हो जा की कहता पता बाटे जी बाप हो बाप हमर नंदोसी का आवत अवन घर में बुझा तटुए के एकदम तना के चैन नहीं खे आ चल हो गरम लागो चाहे घाम लागो सर मानी सब करी द धरी आई आए एक से चलो मेहरारू के अपन एकदम खुश कर देबे बेरा कि केहू तरह अपन लिया के बेरा चलिए न बेरा नहीं है के ओकरा बिना हमारे एकदम सफा मन में नहीं लागत सोचनिए कि आई तभी 10 दिन रही तो ओकरा जरे मजा ले फिर मोहब्बत के बात बतियाई चल रे बताबो के कैसन बात बतिया ये लेट तो होएगा जी छा जी गोला तंग लग रे खूब रे खुश रह कहां जाता नहीं तो छकवा नहीं लागत ए जी हाय का भेसभूषा बनैले बानी अरे मोगी के खुश करे खातिर बनौले बानी हाय छकवा नहीं बन के आइल बानी त खुश हो जी मोगी हां बात बतिया तानी हाय ये जीजा जी हां सफल लुगा जाई कहना लुगा पहिर कइल हवा लुगा हां लुगा में तो सुगा भागे लगी चुप रही ढेर जानली लगे कुछ कुछ बोले कहां बाड़ी घर भी दीदिया जाई नु ऐसे बन के आइल त चार गो बात सुनाई ना त कह के मौगे हमर बोले ले हम तने माई के बुलावे हां ये जीजा जी जाता नहीं तब मौगी देखी तो साफ लुगा जगह आई हो रह जाऊ कैसा निमन भेस बनले बड़ा एक करे जाऊ लिया के चल मौगी के भाई से कले लही त देखा तले ना बुचिया रमेश तो जी भर के तो बतिएबो ना कहनी के जने कौन रहन चल रनिया के खराब लागल कोई से भाग गई देखा तले ना बुचिया हे चाल पफुआ रही हां अब एई पर चाल पफुआ मार देवेला बोल देवेला त कहे नहीं कि बोला पिया तोरा फुआ के आदत खराब बा बोलता बोलता तनी बोलता बोल फुआ के आदत खराब बा बोल हैं बोल रे अब अभी तो एकर बोलिए नहीं खेली क्लास कहां जाता है ने जाता नहीं माई के बुला जी चलिंग घर चलिंग के हम जाए माई के बुलावे चली रे साथे घरवा चल ना बुचिया लिया के चल त फूफा के चल ना भाई बुचिया संग जा माई के बुला के लेके आओ तनी ठीक है बे तू जाके आव ये कह गइन जीजा कना भेस वो सब चेंजे लागेला काहे खातिर चल दे दीदी जाए के बाटे अरे कैसन बोतल रखले भाई सरे पानी उनी खातिर फ्रिजवा खातिर ठीक छकानी भेस बना के प्रणाम
ठीक बानी नु। हेकु का को कहनी हो यही लाते भागी जल्दी भागी हमरा उन्ना जे मोजे भागी भागी हटी ना जे मुझी ना अरे काहे ला कोई कहलो अबरी ओय देख तोरे का को के आइल बड़न ई काजी पाउन जी एही को रहन यार हम इनका पर नहीं रहल चाहत देख लो सन आते त हलक करे लगल ई अजी कुला सही हो गेला ससुरारी हम लेडीज परस लेके बुचिया वाला वो हई लिपस्टिक काजल लगा के तरनिए के खुश करे नोइल बानी तरनिए के खुश कर दे देख ले सोचने किस्मत के वाला तेरे भागल बाड़ी त हमरा के देखे तो तनी लुभा जिया दे से कने के देख तेरे चल माई खुश से करे ना भाग किस्मत के तेज बड़े तो तना पाहु पे देख ले कैसन वेशभूषा बनैले ए ऐसे नहीं देख ले छटिया दे वाले मुंह पे हई जन निमन हड़ा लगे का जरूरत रही ओठ रंग के लगे का सही आई रहती ओय हो मैया कैसे आई ले पे कतरा कैसे आई रही माई ओय हो ए ऐसे हम ना रहत रे दिन कह देनी छकवा त बुढ़िया हमरा के मरले रहे जान जो चुपचाप रहो हाला मत कर हम पाहुन जी के समझा देतनी ना हाय अब तू बोला का तारा दिक्कत बा का तारा का परेशानी कइनी है कोनो दिक्कत कइनी है का परेशानी कइनी है पाहुन जी ने पहले हमारी बात सुनी कुछ दिक्कत परेशानी नहीं के ई कुल मरद के ना करे चाहिए कुल मेहरारू वाला चीज है ना ए माई हम तो पहले कहिनु कि लगा तनका के छक्का धइले बा मुंहल जल्दी हम यही टेंशन में रही लेकिन का रोज के ड्रामा ये बाटे रोज के या कहला फिर भाई हमरा के मारतिया हम ना जाई सोच ले हम ना जाई देखे त माई का करतनी जिया जी का करतनी जी जी से के अंका ची ओट चटतनी भेज ना दी तरनिया का भेज दी अरे चिंता मत कर भेज दे लेकिन हई कुल उतार दे हई कुल ना करब चल जी साबुन देता नहीं कुल धोई ता नहान धोई चल जाई ता साबुन देता नहीं कुल धोई ता तो काहे के धोवाबत तनी ऐसे ना रहे के केहू देखी गांव घर में के का कोई निमन कोई 150 के चप्पल देले बा कोनो बात के नहीं के देला तन क्यों निकले के लागत बोल में ऐसे न कहा कि मतलब के बाजार हाट करे वाला मेहरानी अपन चेक करे छ एई बालू की लग लगाई छ लग कल काली आवे के बाद हम लिया दी का कर दे तू जे कभी लेने के फेर दी के पे नहीं हो हमारा में छोटे होता होकर में का करता हो भौजाई आई हो दादा देखा तो तार भैया ई चप्पल किन के लिए बा हो कोनो गत के नहीं है हां हां हो कलरवा तो ठीके लागता अब हमारा में छोट होता है लड़के में बड़े होता है आ तो केरवा दी हो फेर ना दिहन जा एमे का बटू है सही वाली कहला पता लिया इला ने को चप्पल दूसरा वाली को अब तो फेरे जइया हां मैया कहां समाचार का हो बिटिया कुछ ना हो भौजी सही आ गई नहीं है मन नहीं खे लागत आ गई नहीं हाकल पिया सॉल्यूशन आवा करू अब कल पियासल काहे खाती आवत नहीं हो पसीना मुंह भइल बा गर्मी बता पसेना पसेना ना हो कमा सही आ गई नहीं हां सुनने के तार पाहुन आइल बनन हो लो के कहलस हमर लइके कलसियन हो भौजी अब तो तू ता अपन गोतिया नहीं हाड़ू तारा का छुपावे के बा के आइल बन फूफा भौजी तू लोग का छुपावे के बाटे जान जा कि जब से हम कोई नहीं मरद के सुख ना पौनी ओजू उनका में लइकिन के गुण बा भौजी जान जा हमरा नीक ना लागेला मर्दाना ऊ होखे जौन मुंह छोट के समाज में खड़ा रहो हां हां ई त बात जान जा भौजी हमार लाली लिपस्टिक सब लगा लेवलन जान जा हमरा खीस बरला एक कुल पे जान जा उनका में कोनो कमी नहीं के भौजी सब बढ़िया सारा के हमरा के रानिया रानिया कहीं ना कि गोरगर सुगर संगर पटलई बन जो हमार नाम धले बनी रानिया हमरा के रानिया कहीं आई हो रानिया कोनो बतिया में लेकिन सब कुछ ठीक बा भौजी लेकिन देखो आज मैं पायल साल सब पहन के आइल बड़न जान जा जान तो उ ई कुल जान पैदाइशी कोनो बीमारी हो जाला ऐसन ठीक नु ए भौजी एकर इलाज बा डॉक्टर के दिखावा जा इहो कुल बात बा हां वो अंदर से जान तो का बाटे उनकर में लाइकी वाला फीलिंग तब बाटे भौजी ठीक कहतारू हमार लुगा पहनत रहन पहली बार गई रही त हां जान जा आ घरे में बूढ़ी ठकेला सुनु आ इनकर भौजाई और नु के बाड़ी बंद कर देते त कहस नु कि रोवे लगा सा ये दादा खोला सोनी दादा खोला सोन हमरा भी एको दिन रहलो बड़म का भौजी तारा से कहतन त कुल आज के बात के कारण कहे वाला हटुए भौजी कौन कही के हम चाची लगब माई लगब भौजाई से नु कहल जाला के कर से कहल जाला हां भौजी जान जा ये हमारा जीवन नरक हो गेल हमर मातारे बिया बेरी बेरी कहते तोरा जाए के बा हमारा खून खानदान में 2 बार 3 बार बेटिन के बियाह नहीं के भइल तोरा जाए के बा बताओ भौजी हमर मन नहीं के करता कैसे चल जाई बोला तू ही ओई बात सही नु बा आ या हमरा घर में तनी माई के मुंह पर थूकी ह काटे के बाद कैसे जिंदगी कटी माई के मुंह पर थूकी है आके लइकन के जरी ज्यादा सटिया थई हम ना ये ताता लइकन के है हाँ।
हम तो लइकन जब तब घर में रही ना त का देखी हम के कार जरे मालूम नहीं कि ऐसे ही होला एगो हमनियों के गांव में रहल जलू ना उ मेहरारू लइकिन के देखे ना त दूर दूर भागे आ लइकन के जरी कहतो लइकिन वाला फीलिंग बा। ई कुल देखले बानी ओढ़न पहिनल हाँ। लेकिन ई कुल तब घर में बानी त हम का देखम भौजी का देखम ई कुल तब तार जिंदगी नरक के बा ना। ए भौजी नरक बोले नरक बा जनलू नरक बोले नरक बटुए कैसे जिया तनी सुधरी न त तलाक दे दो हने छोड़ भौजी मर जान जरूर आइन पर आइन मर जी माई हमर करे दी तब नु हमर कौन कहे कि बाल बच्चा बा हाँ, तनी से मन नहीं खे करत भौजी हम तो चाही ना के एकाध गो बालो बच्चा हमर हो जाइत नु भौजी तो में भुला जैती बीत जाइत लेकिन दूसरा के फसैबू त होई। ए भौजी एक दिन बरियारी बुढ़िया हमर सिखवलस ना बुढ़िया हमार सिखवलस कि ए बुची कन्या हो तनी बाबुआ से बरियारी करी ह घर में ले आनी खाना खाए जान जी भागत रही गोड़वे दे के छान लेनी कनी मत जाई रोसे को बात कहे के बा मत जाई अब उ नतिया काहे के हमर बात मानो हमरा के एक लात मार के जान जी मुंहे पर चलल भाग ए बुची त ही जरा ना हो। ए भौजी का कहतरू माने ओइसने करेला लेकिन कुल नहीं खे उकुल नहीं के देखा खेलोड़े हमार पीछा ना छोड़ी आवतिया जांच करवावे हमार बहिनिया भौजी बहुत बदमाश भी है जान जा हां त जा बोला के लेके जाई देखी ह कोई के चल दीदीया का करबू ला हे जी आके बैठली कोई ना पूरा घर में बाहर निकल जे त कोई देखी त का करी घर में पूरा घर में हो जाए इनके लिए चेक करवाई इनके लिए और घरे चेक ना कोलू जीजा के अपना हम आई चेक कर देंगे ई ना जानत होई अरे बच्चिया नहीं तो जाता हूं त खींच दिन को लूंगी आहो नीचे चढ़ी ना दीदिया ना कब कब ऐसन बात कर लागेला ना अपने देखे कब के हमार मर्द ना त हम जाके देखी हमरा केंगा कथि देखे सबसे बढ़िया बा डॉक्टर से दिखावे जा डॉक्टर से ठीक चल घरवा में तो मार हम ना जान रे हम ना जान जो वो में के ना हड़न मार पीट ना करियन बस पगला जाइन लगन खोजे रोवे खोजत त हम कथा कि अगर अभी आधा घंटा में 10 मिनट में ना बोलैबू ना त हम घरी जाके भर गांव में खोजे लागब ओकरा के ए भौजी बाबूजी कितना दान रोनिया को खूब रोवेलन बियाह कोइलन हो दादा ऐसने दामाद को आए ए भौजी हमार कोरम एकदम भटा गइल जनलू एकदम हमार नसीब तक दिल टूट रहे जनलू भौजी नु देखा हम कैसे पता लगा ले तनी कि का हरन का ना हुआ ठीक है कह तारू भौजी तनी आया हो भौजी आया भौजी देख सकल हमरा तू कौन बुझाता कि तू देखा भौजी हम लाजन जीजा से तो ना बोली है ना के जन कैसे ना दीदी होइसे करत ना मेरा ना जाइए नहीं मैं बताइबू बताओ हाँ तना सुंदर लड़की जनक कुआर रही त कतना लड़का लहल लगावत रहसन चला भी कि 76 बेल करे के बोला के पड़ी चल हमारा अपन जाते हुंगा भी जो देखो तो भौजी हमरा के बड़ी यारी करत ऐसन भौजी हां तनी हमर मन नहीं के करत तुम कहीं रोए के 5 मिनट में ना के भेजे खाली चीज क्या इहो बेटे इन करे के ओइसन मरद चाहत रह तहारा के झूठो के मिल गेल भौजी जेकरा का पारे पड़ेला ना आदमी उहे जानेला जान लो हम कैसे रह तनी हम चल चल हम आवत रोइन पर रोइन जीव भइल बा आई हो रनिया अरे हमारा के छोड़ी के तू जाई के बसी गोलू हो रनिया ओहो वही जाके खोतावा उजारी के जाया के बसी गोलू हो रनिया ओहो अरे जदी हम जनिती की पहिल के रतिया के बिहार छोड़ी के भाग जइबू हो रनिया तो करे जावा पछुड़ी अपना आही दादा के बार लेती हो रोवत है बनी जी हां बोला दी मौगी के आई रोगा कोमन हुलिया दम बदल के आइल बनी जी पाहुन मौगी जी के बोला दी टूट दे कुरुसिया जय दी बोला दी मौगी के बोला दी आ बोला दी मौगी के गोल बनी चाची जी घरे मम्मी दीदी घरे हम लगले ये भगवान बोला दी रनिया बिना तनिको एकदम रहल लिखिया एक छोले काहे रोत रनिया चाची घर करने तो होई जी तक सुनात रहला दीदी आवत कनिया ना करे अब नहा के चलिए मर्दी कनिया कहतनी तो उनके खातिर ताकत नहीं कब चलिए देता चाली रट लगे छिलाए ई सब हुलिया तनी बदल ली ना अपन चेंज कर ली ना हम चेंज कर ले हम तो अपने के पूरा एकदम चेंज हो जाता
साफे हम चेंज हो जाए। पागल है लुगल बनी का जी पाहुन जी हैं का कोई नहीं है का ऐसे कोई कहे नहीं रो बात बतिया तनी आए कहे से ये बात दादा बतिया इच्छा ना तनी पायल कहां से जीजा पहन जी ले कैसे करतानी जी हैं? ऐसे ना अजी दीजिए आदमी के सही एक जगह खा छाका रही है तो औरू जनतर के छाका है पहिल के राती भागल बड़ी छाका कहतड़ी। पहल कर हां पहिल के राती के बिहाने भागल बड़ी अच्छा का कहतड़ी कोनो भाई भतीजा बने से घरवा में एक ये ना पूछे पाहुन तानी जी जी कुल का बने कहतनी से जी कोनो भाई भतीजा घरवा में ना हमनी घर में केहू नहीं खे आई सब रवा ना मजा करल बंद कर दी ठीक बा ई सब जाके आजा के साबुन दी जी साबुन दी ही ये तो ले तोरा बस साबुन दी के टोला माना में कोनो भाई भतीजा नहीं खस तनी बुलाओ संकर समाचार ले ली केहू अरे नहीं खे साबुन दी केहू का नहीं खे करब गोड़ा साबुन? जाके एत करी काहे खातिर धोली फेस धोके आई ता मोय धोली कि लिया जाके अपना मौगी के दुएलु एक टोली जाके हे टोय की का भगवान, करब लिया जाके एकदम। करल करब ठीक बा ए जे मत बकी पाहुन जी मुंह ना के धोली ही ना काजन कैसन ये का करना ये रामा मा हैं? मारा अपन उठिए चाटा तवन ई छी कैसे ताकत न हो गंदा लेखा सुन ना ए दीदी जी दीदी के बुलाई दीदिया हम तो चाहते नहीं जल्दी बुलाओ रे रनिया दीदिया बुलावा ना उनके बुलावा है मुंह धोई कि ना धोई खाली कहीं कि ना धोई ऊ को दिए तो कुलिए धोले मुंह का कहला अभी कहवा तनी दीदिया ऊ को दिए तो कुलिए धोले चले जवना चले दीदिया के फिर चले चले दीदिया के नी हां हाँ, आई। बुलावा ना जे आई नो अरे सुना दीदी हमरा को छोड़ी अरे आ सुना। दीदिया आई रे दादा तो कबले भगवे रे दादा हम देखत न बानी जिया दम हमरा के तो हमरा के जहर दे दे हमरा के फांसी लगा दे जहर दे दे फांसी लग का है दोसर भत्तर पीछे बोल ना ते क्वेश्चन माई बाईस ते बता कैसन माई अपन बनी? बेटी के दर्द नहीं की समझ तोरा सो जाए आंखें के कैसे कैसे करत हन छक अरे कैसे कैसे करते उनका बुद्धि नहीं खेते तोरा नु सिखावे के चाहिए एगो आदमी कैसे तो काला जे करल बाप भाई हाथ धरा देले ओकरा के निमन से राखेल आदमी समार के एको गो मेहरारू बैसन त मरद के बिगड़ल मरद के बना देते सन एगो ते कैसे मानू का करतन तोरा के आय तन उनका स्वभाव तो बदल नहीं को सकत उनका से प्यार से नहीं को बतिया सकत भागल चलतड़ू आय त को हत हमर दोसर पसंद बा कोनो यारवा भतरा पसंद कइले को बेजे के चल हमरा बुझा गइल मैया हमरा सब बुझा गइल बटे कि ते का चाहता रे हम जानते हैं तो सोचता रे कि पैसा कौड़ी लागी जेवा के दोसर जगह बियाह होई तो चल ठीक बा हम जोर खा के मरल पसंद कर ले माई लेकिन ओकरा जरे हम गइल पसंद ना करम जान जो हां त बाप भाई के इज्जत ले ल बाप भाई के इज्जत ले ल कहे से रिहे नु का के जहरिया मरबू त कहे से नु त हां फलाना के बेटिए नु दामदा के ना लिया के गुले त मर गुले जहर खा के इन के नहले जिए देबो हमरा के जिए देबू ताके निमन बुद्धि सिखत त खराब लगता माई रहो बे मर जाओ जल्दी से मुंह से हमरा बहुत ही खराब खराब निकलता बोला के पूछ ले भौजी ले देख कैसे कैसे उ कहत रहन का कहत रहन? आके ना कोई नहीं भौजी के धरत रहन जल्दी से भौजी के धरत रहन माने हम भिरिया जातन तने के अंदर लइके भिरिया रहते तने के अंदर हम आ भौजी के तरह झूठ धरत बोला तानी बोल ना झूठ बोला तानी हम बोला त कहां बिया धरत रहे त बुलाओ जाके बोला के पूछते ही बोला के पूछते ही कइले बड़ी तनमन उनकर स्वभाव वैसे बात तू बदल नहीं को विश्वास नहीं सकत के तोरा पतो या कर तोरा विश्वास हो जाई नु बोल हमें जे तोरा खातिर बोझ बानी हाँ जब बेटिन के बियाह हो जाला ना आ 1 महीना खातिर 2 महीना खातिर ना तो बरिस दिन खातिर नु बेटी हो जाली सन आवेली सन त नैहरे रहली सन सही में हो गेल बस भौजी आके बता दो एकरा के बता दो हमरा पति पे करा विश्वास नहीं के बता दो हमर जीवन नरक को देलस हमरा मुंह के तो मथी लागल बटे माने जीवन दान नरक हो गेल बा तने एको गो मरद दोसर ना हो जाला सन हमरा के कुछ कह दे हम ना जाई मुनगा बेरी तो इहे बतिया कह तब का 76 पड़त आवे सब कह त रखले बनी की ना बतावे एकरा के ए मम्मी जी पाहुन जी एकदम साफ गजब तरह के से एकदम एती को हरकत अब तू लगलू कहे पहुना भी हम नहीं के जाता हम नहीं के बोलता कौन मर्द हैं? है बिछिया उछिया पहन के घूमी जी कहतन तुम उनका के मनाए खातिर आइल बनी भागली तो से मनाए खातिर आइल बनी मतलब है बिछिया उछिया पहने सर बेटा बिछिया पहन के घूमे लगा से हैं तो तू छोड़ के भागबू तो तोहरो मार देना तारा के है वही घर रे सुहागे रात के बिहाने भइले भागल बिया हैं सुहागो रात का जब मनैले बिया कि नहीं के मनैले भागल आइल बिया पूछी जो जौन बतिया कोई हमरा लगा त एकदम सच्चे हकाकत हां सच्चा तो जाके चेक करबू अब ये न रह गेल बा
जाके रवा चेक कर ली। हां तो हमार तो नहीं के स हां बेटिया के रवा मुंह नहीं खेल लागत बेरी बेरी कहत कि हमरा खातिर बोझ बड़े भौजी ऐसे बोलती है। का कहि जौन बेटिन के बियाह शादी हो जालो बोझे हो जाली सन। अब मुंह रोटी मिली उतना कहत नहीं बुची जी त उनकरो बतिया मान लीही हैं। अपन मांग थुरवाई उनको के बुला के इनको के रख के हैं। वो प्यार से देख को जौन बढ़िया से प्यार से जौन बात हो जाला ना, जौन झगड़ा लड़ाई से बात ना होकेला। ठीक है बात रवा सबके लगता ही बने कि झूठे सब कोई मोर जाता नहीं भौजी जहर मार खा के जन लू तब एकरा संतुष्टि अब तारा जहर मार कहत नहीं खाए के, जहर मार कहत नहीं खाए के पागल हो। मत बनी ठीक बा। लड़किया कर और कुछ हो जाए ना तो बने से दमदा के लेके रह। लड़किया के लिए हो जाए कुछ तो लड़किया के मोह बउगे हमरा दमदा के मोह नहीं के उ बेचारा ओसन बाड़न तेकरा खुद समझे के चाहिए त ज्यादा ओसन बाड़न तो हम बदली कैसे उनका के बदलते नहीं के। अरे तजाताड़ा परदेस बलमुआ हमके घर में छोड़ के तनी जाए से पहिले जाला तू तो हमरा के कईबे कोड़ के तनी जाए। अरे तजाताड़ा परदेस बलमुआ हमके घर में छोड़ के तनी जाए से पहिले आवा दुई बेरा हमके कोड़ के तनी जाए से पहिले आवा। अरे दादा एकदम एक नंबर के लागल है तो मार्केट में गर्दा मचा दे रे दैया। जिया ए जिया बुच्ची अरे तजाताड़ा परदेस बलमुआ हमके 3 बेरा कोड़ के। आई हो राम ठीक है नु बिटू ये कहतरीन कि हम ना रहब इनकरा प। आय है साफा छाका नु बनन हो दादा। ई बात रवा कैसे जानत नहीं पाका आई ओए कहतै और मेहरारू जन्नी मरद है कुल करे लसन जी लिपस्टिक पाउडर लगावे लसन अच्छा गल बिछिया पहने लसन मरद ना आय माई बाबू के पता ना रहल कि बेटा हमर छाका बाटे। आय बेचारे के जिंदगी बर्बाद कर देनी जा केने वालू हो पूछी जिया ए चाची जी आई रोने ओकर पिया तू बोल जिया है का लौकत हम पिया अजीब हम जी क्या करतनी जी हैं आजी भर सकले कि हमर कहत है जी आय सच्ची सही में रो छक्का निका जी। अभी यहाँ में तो मड़ौआ में बैठन तो तन क्यों नहीं कुल हरकत लागत रहल जी। आय छुपा के दवाई वही का खाई रहन सुनाता। अरे रनिया के बोलावा रनिया के आजी रौरा नाचियो चिना नानू आय स्टेज प्रोग्राम करी ना का आय तू तो बड़ी काटल बतिया ताड़ू स्टेज प्रोग्राम कराता नहीं तमरे ई सब बेस सब बनावत नहीं जननी हमनी के ड्यूटी पे ब्रह्मपुत्रा से कामाख्या से जाले न्यू दिल्ली ब्रह्मपुत्रा धोए कि ना धोए। अच्छा मन नाम बजा होई अरे हाय गोड़ और कुल रंग ले बना है त लोग तो खियाले अजी मिला रखे आ ररत खा पले गिरा दल ने काजी उतारे में हम कहती कि घर भर घर रंग कहाले भाई तार अंग भइल बनू हमरे रंग ताई मोछियो दरिया छिलवा ली हे भारत है बीच में हमरा के बात बताई अगर मारे हम नु मुंह छोला भौजी ने पिया सुनी अगर मारे देखम ना तो जींस अपन खोल के दिखाई। हां अगर ठीक है हम ना दिखाई कहानी तो जीते नहीं खोल के मेरा रुक पले मेरा रुक पले कहा तक हम मरद हैं के कहता हम मरद का है तो का मरद ना हनी आही दादा आही ओ राम अजी छक्का है तो हमार माई बाबू एकदम छुपा के बीजा कइले बा। अरे और आगे जे प्रकट करतनी आय देखी नु का करतनी रही ना सही आइल में सही जाई हमर लड़की ना जाई रे संगे सुना नहीं ए रनिया सुना नहीं एक बार दीदा सुन लिखा कहता बतिया काहे से बतिया बताड़ू तू काहे हमारा पर छण कर रहा ताड़ू सुन लिखा कहता सुनी पहले सुनी समझी का सुना हमर लड़के के सही में करम जात हमरे के एको दिक्कत बा। का दिक्कत बा हमर माई कहते सर अपन पैंट खोली हैं हां जीजा जी हमारा पैंट से तोरा माई के का मतलब बारे देखब जा पैंट के माई से मतलब कहती कि रोचा काउनी हमू कहतनी हां तो हम कहा कहतन कि ना हां तबे कर मत छक्के ही रे बोल जाई हम अब हूं ना तोरा ने कहे कि तोर भला में दोसर बियाह कर कुल गाना गुड़िया है कुल खोल के आंखें दो जतई जैसे हाय कुल हमार जल्दी काम हो गहना गुड़िया हां तब का गहना गुड़िया ले जीबू ले जा ओ ही लायक बटले बनी 3 गोले बेसी ना और पहन सकीला
ए रनिया चला ना तोरा बिना हमार का जिंदगी भइल सुने हमार जिंदगी और सुनो कि ना कहत न ए जले जाई हम लड़की ना रही अरे चका भागम ना जाई तोरा फिरी सुन ना का सुना ना कहतन तो ऐसे काहे रे लाजो नहीं खेलागत जी यहाँ काहे से के हमरा के दलील पे जान जी माई बाप झूठ बोले भाई आई हो रनिया चला ना चला आई हो अब जाए तो गुजारा कर ही के ना कैसे न सब मार दे भामा हो जा अल्लाह चलो कि ना चले ना ई कैसे लाग चलाओ थन हो दादा आई हो रमा ता साफा करम में आग लग गई खोजे गई रही जा छक्का नरे बोलो मम्मा जी हम मर जाई मगर माई हमरा के एको बार कह दी कि जो त हम मर जाई सुना देखो अब तो दुआ के नाम तो पड़िए गेल बा केवन ठेबा कुंवार लेके बियाह करी कि ना करी तू कोर्ट में जा ओकरा माई बाप केस कर ठीक कहता भौजी अपन हक हिस्सा ल खरा किलो कोर्ट में जाई भौजी ठीक कहता उ तब का